মাগো, তোরে কি মারুন সাধ! শরতের আকাশে, শিশির ভেজা ঘাসে শিউলির গন্ধ রক্তে মিশেছে আজ। গ্রাম নগর শহর, চারিধারে নারী সত্তার হাহাকার। একদিকে শ্মশানের জ্বলন্ত উত্তপ্ত অগ্নিশিখা, অপরদিকে দীর্ঘশ্বাসে মুখবন্ধ অশ্রুধারা। খুব হয়েছে, আর চোখ বন্ধ করে থাকিস না, আর না। এবার দেখে মা, মা প্রতি জন্মে নারী হয়েই জন্মাতে চাই। তোর 10 হাতের শক্তি এই 2 হাতে নিয়েই। देवी प्रपन्नार्ति हरे प्रसीद प्रसीद मातर जगतो अखिलस्य प्रसीद विश्वेश्वरी पाहि विश्वं स्वविश्वरी देवी चराचरस्य आधारभूता जगतस्त्वमेका महीस्वरूपेण यतः स्थितासि अपां स्वरूपस्थितया तवैतदप्यायते कृष्णम् अलङ्घ्य वीर्ये वैष्णवी शक्तिरनन्तवीर्या विश्वस्य बीजं परमासि माया सम्मोहितं देवि समस्तमेतत् त्वं वै प्रसन्ना भुवि मुक्तिहेतुः विद्या समस्ता